दर्शन ला तरसावेलू रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू छोड़ी रानी चमेली के फुलावा छोड़ी रानी चमेली के फुलावा अरहु पमना मगरावेलू रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू छोड़ी रानी चमेली के फुलावा छोड़ी रानी चमेली के फुलावा अरहु पमना मगरावेलू रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू। अखन अहाँ सब सुन रहल छी फ्रेश ट्यून के प्रस्तुति के। छोरी के सबके हुकाम हो 9 दिन में सब भूखे रहेला घरे न केहू आराम हो 9 दिन होखे न हो जाम हो छोरी के सबके हुकाम हो 9 दिन में सब भूखे रहेला घरे न केहू आराम हो दर्शन दे दिए मोरी मैया दर्शन दे दिए मोरी मैया काहे भगतन के हर साल रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू। के पूजा कराई यादव जी के घर से दूध हो माली के घर से फूला मंगाई बांध कसैली धूप हो पंडित बोलाई के पूजा कराई यादव जी के घर से दूध हो माली के घर से फूला मंगाई बांध कसैली धूप हो लिखेले गाना संतोष रमेश लिखेले गाना संतोष रमेश मनोज प्रेमी से गावावो रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू छोड़ी रानी चमेली के फुलावा छोड़ी रानी चमेली के फुलावा अरहु पमना मगरावेलू रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू रउआ भैरो जी के दीदिया काहे दर्शन ला तरसावेलू। रिकॉर्डिंग बाय मोनालिका फिल्म्स बनघारा बाजार।